भवन बने नहीं, भवन हे, तालाब हे, एमन में कोई नहीं, ये नहीं, साफ सफाई नहीं हे। पार्षद विधायक की मनमानी नहीं चलेगी। नहीं चलेगी, नहीं चलेगी। ज्यादा ज्यादा लेवत हे, 50,000, 40,000 टैक्स, कहाँ से पटाही गरीब आदमी? जगह जगह भट्ठी खुलत हे, लइका मन बिगड़त हे, छोटे छोटे लइका मन नशा पानी में उतर गे हे, हैं? तालाब हे, तालाब भी सूख गे, तालाब भी पानी नहीं हे, साफ सफाई नहीं हे। मैदान नहीं है, कुछ नहीं। पब्लिक के पैसा में गोवा जाथे घूमे बर, पब्लिक के पैसा में ऐश करत हो, पब्लिक ह मरत हे इहाँ, पब्लिक कुछ भी होय, लेकिन ओमन ला ऐशो ऐश जिंदगी चाहिए। और 47,000 आहे बेटा, माँ बेटा हन, अब एक ठो रूम हे, झोपड़ा का हे, पोछा झाड़ू करथँव, 4-5 हजार पाथँव, त मैं कहाँ से पटाथँव? हर महीना देतिस त मैनेज हो जातिस। हाँ, मैनेज हो जातिस। अतना झन सब आए हे अपन काम छोड़ के, तो समस्या तो बड़े होही। लेकिन अब मैं एकदम सुने बर तैयार नहीं हूँ, जाके गोवा में नहावत हे। तो गोवा में नेटवर्क नहीं आए का? अब मस्त नहावत हे। अउ यहाँ हमर दीदी मन ह टैंकर ला जोहत हे, टैंकर कतका बेर आही पानी भरबो। ना सड़क के साफ सफाई होवत हे, सड़क मन अतिक्रमण करके रखे हे। क्षेत्र में आथे, फिर भी आप मन बस्ती जैसी स्थिति में रथो। हाँ, बस्ती। सुलभ है, वहाँ पूरा जर्जर है। सुलभ में एक बूंद पानी नहीं, इतना गंदगी है कि घुसे के वह नहीं मिले है। लइका से लेकर बुजुर्ग तक के कोई आदमी खुश नहीं है। कोई इतना अंधाधुंध गाड़ी चलाथे, इतना हॉर्न बजा के चलाथे, ताकि सामने वाला झिझक के अइसने मर जाए। काबर कि वहाँ के पार्षद अउ विधायक सब मिले जुले हे, वहाँ सब आँखी ल मूंदे हुए, काबर कि वहाँ कोई मतलबे नहीं हे छावनी से कोई ला। विधायक बोलथे कि छावनी से मोला। यही जनता के पैसा के, टैक्स के पैसा से गोवा घूमत हे। नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ के दुर्ग जिला में जनता मन ह अतना परेशान हे कि वो मन ला अपन काम छोड़ के नगर निगम दफ्तर में आकर प्रदर्शन करे बर पड़ जाथे। और इतना सारा समस्या हे, चाहे सड़क समस्या हो, घर समस्या हो, बिजली बिल समस्या हो, चाहे पानी और टैक्स के समस्या हो, अतना समस्या हे, सब झन ह परेशान हे, आँख नम हे और कोई काम में अब मन नहीं लगत हे, काबर कि परेशानी इतना ज्यादा बढ़ गए हे। जोहार छत्तीसगढ़ पार्टी, छत्तीसगढ़िया क्रांति सेना पार्टी आज नगर निगम में पहुंचे हे बात करे बर, अपन बात ला जो अधिकारी हे ओकर मन तक पहुंचाए बर। बात कर लेथन जो आम जनता हे ओमन ले, का समस्या लेकर आज नगर निगम खुर्सीपार में आए हो? दारू का समस्या है, पानी की समस्या है, नाली की समस्या है, रोड के समस्या, हर चीज की समस्या है, का चीज की नहीं है? भवन बने नहीं, भवन है, तालाब है, एमन में कोई नहीं, ये नहीं, साफ सफाई नहीं है, कचरा वहीं फेंकात हे, छोटे छोटे बच्चा मन बिगड़त सब हे। कौन से वार्ड वाले हो अभी? हमन छावनी के हरन भाई, कौन सा वार्ड है वो? 40, 40। छावनी से। 40, हाँ, छावनी। सब जन, हाँ? पूरा, आधा। हाँ। तो मुख्य समस्या का है अभी? मुख्य समस्या है नाली है, पानी है, पानी के जो टैक्स है, ज्यादा ज्यादा लेवत हे, 50,000, 40,000 टैक्स है, कहाँ से पटाही गरीब आदमी मन, है ना? ओला एक साथ काबर दिस हे, महीना में मानना रही 200-200 रुपया, है ना? तो वो तो एकदम से 40-50 हजार भेजे भाई, सब गरीब आदमी मन कहाँ दे सकी, बता ना? हैं, 10,000 के कमात लोकल आदमी, वो 50,000 पैसा कहाँ ला के दे सकी? ये सब समस्या बहुत ज्यादा, बहुत समस्या है भाई। इतना पैसा हमन कहाँ से जुटाबो, हैं? जगह जगह भट्ठी खुलत हे, लइका मन बिगड़त हे, छोटे छोटे लइका मन नशा पानी में उतर गे हे, हैं? ये सब ला बंद कराना है हमन ला, और कुछ नहीं। आज का का चीज ला अधिकारी ला बताए हो? आज सब चीज ला बताए, पूरा जो हे बताए के ओला बताए, नाली साफ और नल के। भवन के बात करत रहे हो, कौन से भवन है? भवन के भी, भवन में भी कुछ सुविधा नहीं है, भवन में, सरकारी भवन में कोई सुविधा नहीं है। कोई सुविधा नहीं है। हाँ, हाँ। मतलब कोई तालाब है, तालाब भी सूख गए, तालाब भी पानी नहीं है, साफ सफाई नहीं है, हर चीज के सुविधा चाहिए हमन ला। पार्षद मन तो बढ़िया गोवा जाथे वो। हाँ, तो पब्लिक के पैसा में गोवा जाथे घूमे बर, पब्लिक के पैसा में ऐश करत हो, पब्लिक ह मरत हे इहाँ, पब्लिक कुछ भी होय, लेकिन ओमन ला ऐशो ऐश जिंदगी चाहिए और कुछ नहीं चाहिए। हाँ, पब्लिक परेशान हो जाए। नहीं, अतना धूप में आए हन हमन, हाँ, ये मेरा, तो का हमन काम धंधा छोड़ के आके बैठे नहीं आए, तो कौन समझे हमर मन के दुख ला? समझी तब तो। पानी कितना टाइम आथे अभी? पानी 7, 7:30 बजे। आधा घंटा के बाद? बस आधा घंटा, आधा घंटा तक नहीं। 5 मिनट बर आथे। पानी नहीं मिले भाई, आज पानी पूरा नहीं मिले बेटा। हाँ, जल्दी बंद कर दी। काकर बिल आए ज्यादा? आप? मोर 47,000 आहे बेटा, माँ बेटा हन, अब एक ठो रूम है झोपड़ा का, वो सीट के। हाँ। त मैं ह पोछा झाड़ू करथँव, 4-5 हजार पाथँव, त मैं कहाँ से पटा सकथँव उतना पैसा? आय पहिली ले साल 6 महीना के बाद देना चाहिए, कुछ कुछ पटावत जाते, त ये मन ह अतका दिन में पहिली बिल भेजत हे, त मैं का करूँ? कतना दिन के एक साथ भेजे? वो पूरा लगे तब से। हाँ। जब से लगे ना तब से। तब से। मतलब कि हर महीना देतिस त मैनेज हो जातिस। हाँ, मैनेज हो जातिस। आय, त मैं कहाँ से उतना एक पटा सकूँ? 150,000 कहाँ से देबे? सही बात है। हैं? 37,000 आए, त अब घर के टैक्स, अभी हर साल में घर के टैक्स पटावत हूँ, आए, तब बताना चाहिए, हर साल में निगम जात हूँ, त अभी बताए हे। कोई नहीं बताए हे। तो अभी अधिकारी का बोले हे अभी? अभी साफ सफाई भी नहीं होय, साफ सफाई भी टैक्स लेथे। हाँ। गली मोहल्ला साफ नहीं करे कोई दिन, जब नेता आही तब साफ करे, अउ ओकर टैक्स लेथे साफ सफाई के। हाँ। तो का मतलब? अब हमर घर के, हमन किराया पटाथन, मतलब घर। कितना किराया देते हो अभी? वही घर के टैक्स पटाथन, वही किराया है। हाँ। अपन घर के ही किराया देथन, टैक्स पटाथन। ओकर बाद लोग लइका के पढ़ाई, ये सब चीज है, दवाई। दवाई ववाई सब है। ओकर बाद से अलग से ओकर पानी टैक्स। हाँ। काकर है? पीछे डहर नाली हे बेटा, बहुत दिन हो गए, कलेक्टर करा जात हन, नगर निगम जात हन, हाँ। तो पार्षद ह किहिस हे, हाँ। अभी हे आही तब बोलबो कि स्कूल बनही तब बनाबो। सफाई बर हे? नीचे डहर दलदला नाली हे बेटा, हमर घर नाली में दलदल हे, तेकर बर हे। पीछे डहर, हाँ। गंदा पानी भागत हे, तेकर सेती बोला। चलो, बाकी अउ बात करथन। ते बता भैया, अतना झन सब आए हे अपन काम छोड़ के, तो समस्या तो बड़े होही। का समस्या बर निगम में पहुंचे हो? सबले पहिली तो सीजी भास्कर के देखइया मन ला जोहार छत्तीसगढ़। जोहार। यहाँ आए हन समस्या ला लेके, वार्ड के जेन गंभीर समस्या हे। समस्या तो अतेक हे कि बतावत बतावत ना 1 घंटा निकल जाही, लेकिन समस्या खतम नहीं होय। भवन, तरिया, जेन हमर निजी जीवन के आवश्यकता हे, सबके समस्या हे। दीदी मन देखत हव, 40 डिग्री में भी आज एमन ह आए हे इहाँ अपन समस्या ला रखे बर। समस्या ऐसे हे कि हमर पार्षद अउ हमर जेन विधायक हे, तेनो मन कनवा हो गए हे। दीदी मन आवेदन लगात घेरी बेरी पार्षद कर, लेकिन अब एकदम सुने बर तैयार नहीं हे, अउ जाके गोवा में नहावत हे। तो गोवा में नेटवर्क नहीं आएगा? गोवा में नेटवर्क आवत हे, हाँ। लेकिन ओमन नेटवर्क मोबाइल बंद कर दे ओमन तो। हाँ। वहाँ जाके अब मस्त नहावत हे। यहाँ हमर दीदी मन ह टैंकर ला जोहत हे, टैंकर कतका बेर आही पानी भरबो, बताओ। बोरिंग हो गए, नल हो गए, ओकर बाद भी एमन टैंकर के इंतजार करत हे। मतलब हमर छावनी ला जो मन कैसे गंदा स्थिति में रखत हे। नेता बनाएन हमर बर, हमर काम करही, हमर बूता ला करही ओमन कहिके, लेकिन बूता ला नहीं करत हे ओमन, सिर्फ अपन मौज ला देखत हे। हमन ला मजाक समझ ले हे। जो वार्ड के सब आप मन आए हो, वो वार्ड के पार्षद भी गोवा गे रहिस हे? वो वार्ड के सूचना में हे, पूरा रिकॉर्डिंग हे हमर तीर। ओमन खुद फोन लगाए हमन ला कि तुमन ला कैसे मालूम चल गे। ऐसे। ये बात के सबूत हे, मतलब ये बात के हमन बिना सबूत के कोई बात नहीं करन। हाँ। सबूत रहिथे। क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी अपन प्रूफ में बात करथे। ठीक है। हाँ दीदी, का समस्या है बताओ। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। हमन अपन वार्ड के समस्या ले लेके आहन, वही नल, पानी, भवन, तालाब, नाली मन पूरा भराए हे दलदल से, ओमे कीड़ा पनपत हे, मच्छर पनपत हे। मतलब आप मन ला मूल सुविधा भी नहीं मिलत हे? नहीं मिलत हे। पानी हो, नहीं मिलत ढंग के बिजली भी ना, नहीं। सड़क के साफ सफाई होवत हे, सड़क मन अतिक्रमण करके रखे हे, कोई ईंटा मड़ा के रखे हे, कोई पत्थर मड़ा के रखे हे, कोई अउ कुछ मड़ा के रखे हे, पेड़ वेड़ काट कुटा के रखे हे। निगम क्षेत्र में आथे, फिर भी आप मन बस्ती जैसी स्थिति में रथो? हाँ, बस्ती जैसी स्थिति में रथन। और यहाँ गली गली में बोरिंग दे हे, बना हे, मतलब है बोरिंग, तो नल दे देहन करके वो बोरिंग ला बनाते ही नहीं है। हाँ, तो पार्षद ला बोल डरे। पार्षद ला केउ घांव बोल डरे, वतन दे डरे। वो तो ये नहीं बोले। वो तो बाहर है। बोरिंग है, केस हो गए, के घांव। बोरिंग में पानी नहीं निकले, बना गिस त। हाँ। ता निकल। पास एक जो हाँ, एकदम। सुलभ है, वहाँ पूरा जर्जर है। सुलभ में एक बूंद पानी नहीं, इतना गंदगी है कि घुसे के है नहीं मिले है। हाँ। मानस भवन के जो बने भवन बने हैं, वहाँ आधा अधूरा काम होय, पूरा काम नहीं होय भैया। और वहाँ ना जरूरी है बनाना, 2 साल हो गए। का स्थिति है? स्कूल के भी बात करे हो ना यहाँ पर अधिकारी? हाँ, स्कूल बरसात के दिन आथे ना, वो पूरा, हाँ, वो जर्जर है। और यहाँ छावनी के स्कूल ना, जैसे बरसात के दिन आथे ना, आधा में टाइल्स लगे है, और आधा पूरा ऐसे हवे, तो पूरा पानी भरा। गांव में एक ठो सरकारी स्कूल है, वहू सरकारी स्कूल में आधा में टाइल्स लगे है, तो आधा में लगे नहीं है। जैसे बरसात के दिन आथे, सड़क ऊपर हो गए है, और स्कूल नीचे हो गए है, पूरा सड़क के पानी वहाँ जाथे, बच्चा मन ह घुटना तक पानी से ओमन ह पार करके स्कूल जाथे, और काकरो तबियत खराब होथे, तो कोई अउ परेशानी होथे, एकर वजह से बच्चा मन ला स्कूल नहीं भेजे, तो स्कूल नहीं भेजी, बच्चा मन अशिक्षित रही, तो का हमर देश के उद्धार होही? ये चीज मन ला तो हम ये सब आयुक्त महोदय के पास बोले बर आहन कि हमर मन के छावनी के जो समस्या, वो समस्या ला आप हल करो। यानी कि लइका से लेकर बुजुर्ग तक के कोई आदमी खुश नहीं है वार्ड में। ना वार्ड में एक ठा गार्डन नहीं है, ना बच्चा मन के खेले बर प्लेग्राउंड नहीं है, बच्चा मन ह रोड में खेलथे। अउ त अउ गाड़ी चलाने वाला मन इतना अंधाधुंध गाड़ी चलाथे, इतना हॉर्न बजा के चलाथे, ताकि सामने वाला झझक के अइसने मर जाए। सामने वाला ना झझक के अइसने ही मर जाए। ऐसे चलत हे। तो ये सब चीज बर प्रतिबंधित करे बर हमन आयुक्त महोदय ला दे हन ज्ञापन। ओमे आश्वासन दे हे, हो जाएगा, हो जाएगा बोले हे, हम लोग को हो जाएगा नहीं, हमन ला पूरा टोटल होना ही चाहिए। अगर नहीं होही, एकर से बड़े आंदोलन करबो। अउ अभी तो शांतिपूर्वक ढंग से करे हन, ज्यादा होही ना, डंडा धर के आबो ए दारी। अउ ये करके रखे ना, बांध बुना के सब ला तोड़ फोड़ देबो। बाकी तो आप मन के बॉस भी बाहर आने वाला है बहुत जल्दी। हाँ, हाँ, वो तो आने वाला है, अउ ओकर हमन पूरा साथ देबो। अउ ओकर संग मिलके हमर छत्तीसगढ़ ला बचाबो। अभी हमर छावनी बर आए हन हमन ह, ओकर संग जाके ना हमन अपन छत्तीसगढ़ बर लड़ाई लड़बो, क्या बात। ताकि हमर छत्तीसगढ़ के राज भी हमरे होए, परदेसिया मन के मत होए। ठीक है। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। हाँ भैया, अधिकारी का बोलिस हे, ओला बताओ। अधिकारी ह अभी आश्वासन दे हवय कि आपके वार्ड में जो परेशानी है, जो तालाब के है, जो भवन के है, ओकर निर्माण जो होय हवय, ओकर ला सुधार करबो, ऐसे आश्वासन दे हवय। वो ह महीना भर के भी समय मांगे हवय। अगर वो आश्वासन दे, अगर नहीं हो पाही, तो एकर से ज़्यादा उग्र आंदोलन करे जाही। ओकर से वो शासन प्रशासन फिर ओकर जवाबदार खुद स्वयं रही। और संगे संग ये हमर गांव के पार्षद, दोनों पार्षद और विधायक, ओकर में थोड़ा भी दम नहीं है कि आके देख लन कि तालाब कैसे है और वो डबरी कैसे है। आज वो डबरी से अतका गंदगी फैलत हे जगह में कि भैंसी डूबत हे, कोनो बीमारी में फैलत हे, कुछ भी होत हवय। और तालाब के भी शुद्धिकरण बिल्कुल नहीं होय हे। तालाब अतका गंदा हो गए हे कि पार्षद भी वो आँखी ल मुंदे हवय, काबर कि वहाँ चले तो बोर करा दन या पाइप लाइन बिछा के नया पाइप पानी डलवान, ऐसे नहीं। हमेशा से देखत आत हन कि पूरे भिलाई में छावनी ला अलग ही दुनिया माने जाथे। मतलब वहाँ शायद ही बहुत कम बड़े अधिकारी होही या नेता होही बड़े, जो वहाँ जाके निरीक्षण करत होही, जगह ला देखत होही। काबर कि वहाँ के पार्षद और विधायक सब मिले जुले हे, वहाँ सब आँखी ल मुंदे हुए, काबर कि वहाँ कोई मतलबे नहीं है छावनी से कोई ला। वोट बैंक समझ ले मात्र अपन छावनी ला, ओकर अलावा कुछ नहीं। काम होय चाहे मत होय, हमला कोई मतलब नहीं, ऐसे है विधायक पार्षद ह। ओकर काम होना चाहिए। ये समस्या अभी तक के रहिस हे। हाँ दीदी, बताओ। जय जोहार छत्तीसगढ़। मैं बोलत हूँ कि स्कूल के जब छुट्टी होथे, तो वो जो नाली के पानी रहिथे, ओमा लइका मन एकदम बैठ के मस्त चिभोर चिभोर के नहा के खेलथे। तो वैसने स्थिति कोई जगह के स्कूल में हवय? कोई जगह नहीं है। अउ आत्मानंद स्कूल ह हमर छावनी बर खोले गे, तो हमर छावनी के लइका मन नहीं पढ़य, सब खुर्सीपार के जाथे। खुर्सीपार में भी खोले, हाउसिंग बोर्ड के, सुपेला के, रामनगर के, जामुन से, सब जगह के लइका मन आथे। तो हमर छावनी में लइका नहीं है, तो हमर छावनी के लइका मन ला काबर एडमिशन नहीं लेवय? हैं? हाँ, और पानी के टैक्स है जो 40,000 रुपया, 47,000 रुपया भेजत हेवय, तो ओला कैसे पटाबो हमन ह? हैं? कम से कम ओला ना कम करना चाहिए और ना हर 10,000, 12,000 पाना कमावत, तेम कैसे टैक्स ला पटाही कोनो? है न? हाँ, और एक ठो भवन है, इतना गंदा है, हमन खुद अभी महिला दिवस के कार्यक्रम करेन ना, वहाँ पूरा काम होत रहिसे, पूरा सामान भरे पड़े रहिसे। ओला हमन ह जाके 2 घंटा से हमन जाके खड़ा होकर ओला साफ करवाएन, तब पार्षदिन आके साफ करवाइसे, खड़े रहिसे। और पूरा, सुनो ना भाई, पूरा कचरा गाड़ी जो है ना, वो भवन के अंदर घुसे रहिथे। कौन से भवन में वैसने घुसरे रहत होही गंदगी ह कि गाड़ी ह वहाँ निगम के गाड़ी घुसथे? पार्किंग होथे वहाँ? हाँ, पूरा गाड़ी वहाँ अंदर रहिथे, पूरा गाड़ी। नाली साफ नहीं है, पूरा नाली मन भराए रहिथे। और बोलथन त का बोलथे, हमर जो एरिया है, वो एरिया में वोट नहीं मिले है बोलथे पार्षद ह। विधायक बोलथे कि छावनी से मोला वोट नहीं मिले है बोलथे। बिजली नगर से वोट नहीं मिले है बोलथे। तो ये सब समस्या है छावनी वाले मन के। बाकी आगे चलथन अउ बात कर लेथन। रवि भैया भी हमर साथ में मौजूद है, पदाधिकारी है छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। अतना बड़े समस्या अभी तक के नगर निगम काबर आए नहीं है, ना कोई बड़े नेता पहुँचे है, छावनी ला अलग दुनिया काबर मान लेथे? चाहे छावनी ले लो भैया, चाहे खुर्सीपार ले लो, चाहे छत्तीसगढ़ ले लो, ये पूरा छत्तीसगढ़ में सबो झन त्रस्त हे। वार्ड में पानी के, नल के, पीए के पानी अउ नाली मन बोजाए हे, तालाब के व्यवस्था के, बिजली के। अभी देख लो, पानी के एक साथ पूरा टैक्स ला भेजत हे। हर महीना भेजतिस त चल आदमी मन पटा लेतिस। एक साथ 20,000, 30,000 भेजत हे, जेन मन 10,000, 15,000 कमात हे, वो मन कहाँ से लाही? तो ये त्रस्त हे जनता मन ह। जनता वार्ड में त्रस्त अउ पार्षद विधायक मन गोवा में मस्त। ए मन ह गोवा घूमत हे अउ काकर पैसा घूमत हे? यही जनता के पैसा के, टैक्स के पैसा से गोवा घूमत हे। अपन जहाँ बैठथे, जहाँ वार्ड में, तो अपन कट्टर दिखाथे, मैं बीजेपी वाला हूँ, कट्टर हूँ, कांग्रेस वाला हूँ, कट्टर हूँ, लेकिन एक साथ एक सीट में बैठ के एमन कैसे गोवा घूमत हे? ये बात ला जाने लगही, ये बात ला जनता ल समझे लगही। और जब तक ये त्रस्त रही, जब तक यहाँ बीजेपी और कांग्रेस नेशनल पार्टी जब तक रही, तब तक ये परेशानी रही। जेन दिन तीसरा पार्टी, तीसरा विकल्प, पार्षद, विधायक, सांसद, मंत्री जेन दिन बन के आ जही, वो दिन ये समस्या दूर हो जही। पूरा छत्तीसगढ़ वासी मन ला मैं बोलना चाहत हूँ, एक ऐसे विकल्प हे, तीसरा विकल्प, जोहार छत्तीसगढ़ पार्टी, जेन ह अच्छा मजबूत बन के आवत हे, जनता के परेशानी में खड़ा होवत हे, समस्या में खड़ा होत हे। एक बार पार्षद, विधायक, मंत्री यहाँ बनाओ, एकर मन के जो राष्ट्रीय राजनीति के मन बैठे हे, बीजेपी और कांग्रेस, ए मन चोर चोर मोसेरे भाई हे। ए मन हा एक बार ये जीतथे त ओकर काम होथे, ये जीतथे त एकर काम होथे, और साथ में बैठ के ए मन गोवा घूमथे हमर पैसा से। हमन परेशान हन, हमन ला तालाब में नहाए ल नहीं मिलत हे, लेकिन एमन गोवा में जाके नदी में नहाथे। तो ये सब समस्या ला समझना हे। जेन दिन एमन ला एकर सत्ता से बाहर कर देबो, ये समस्या से दूर हो जही। तो ये पूरी समस्या रहिस हे, आप मन पीछे देख सकते हो, नगर निगम भिलाई जोन 4 में आज जो है सब झन पहुंचे रहिस हे अपन समस्या लेके, और ये समस्या जो है एक्चुअल में सबसे ज़्यादा है महिला मन बर भी, घर परिवार वाले मन बर भी, ना बिजली ना पानी, और अतना अतना टैक्स एक बार में आना अपने आप में परिवार वाले मन ला तोड़ देने जैसा है। तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना सब जनता मन के साथ में आज पहुंचे रहिस हे। आप मन पूरा खबर ला देखे हो, पूरा खबर ला देखे के बाद कमेंट करके बताहू कि पूरा विषय में आप मन का कहू। साथ ही साथ एक बड़ा मुद्दा है शराब के, वो मुद्दा ला लेके भी जनता मन बोले है, तो ये मुद्दा ला लेके आप मन का कहना चाहू, कमेंट करके बताहू। और साथ ही साथ चैनल ला सब्सक्राइब करू, काबर कि सीजी भास्कर लोकल के आवाज उठाथे और आप मन तक पहुंचाथे, और एकर मन के समस्या के समाधान भी यहीं से होथे। तो जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।